बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यदी या रसूल अल्लाह व अला आलिका व अस्हाबिका या रहमतल लिल आलमीन। सबसे पहले तमाम रिसाला वज़ाइफ के नाज़रीन को अस्सलामु अलैकुम। उम्मीद है सब खैरियत से होंगे। दुआ है कि रब काबा माह सफ़र की पहली जुमेरात की ख़ास कबूलियत की घड़ियों में हम सब की तमाम मुश्किलात परेशानियों का हल फरमा दे। आज चाँद की पहली जुमेरात है जिसे 9 चंदी जुमेरात कहा जाता है। मौला करीम इस जुमेरात की फजीलत व बरकत से तमाम लाइलाज बीमारों को शिफाए कुल्ली अता फरमा, तमाम बेरोज़गारों को रोज़गार, बे औलादों को औलाद और तमाम दर दर की ठोकरें मोहताजी खाने वालों को मौला करीम गैबी ख़जानों से माला माल फरमा। तू ही तो खालिक है, मालिक है, राज़िक है, हम सब पर नज़र करम फरमा। आज तुझे तेरे प्यारे महबूब से मोहब्बत का वास्ता हम सब की नेक जायज़ हाजात को गैबी ख़जानों से पूरा फरमा। आमीन ज़रूर बोला करें। दुनिया की किस कोने में बैठे किसकी आमीन कबूल हो जाए और रब काबा हम सब की हर हाजत को पूरा फरमाए। माह सफ़र की पहली जुमेरात आ चुकी है। ये चाँद की पहली जुमेरात है। जब चाँद नया होता है तो पहली जुमेरात को 9 चंदी जुमेरात कहा जाता है। जुमेरात के दिन कबूलियत की घड़ियाँ पाई जाती हैं। जुमेरात का दिन अफजल तरीन दिन है। जुमेरात के दिन बहुत से वलियों ने, बहुत से सहाबा इकराम ने और बहुत से अल्लाह वालों ने रब को राज़ी करने के लिए बहुत से इबादात की। लेकिन जब चाँद की पहली जुमेरात होती है तो इसकी फजीलत व बरकत बढ़ जाती है। फिर क्यों ना इस ख़ास कबूलियत की घड़ियों में, इस ख़ास जुमेरात के दिन में रब काबा से अपनी हर हाजत को पूरा फरमा लिया जाए। जिस बंदे के घर में गुर्बत तंगदस्ती के पहाड़ हैं, जो बंदा समझता है कि मैं मायूस हूँ, जो बंदा समझता है कि वो कभी कामयाब हो ही नहीं सकता, रातों को मेहनत करने के बाद, दिन में दर दर की ठोकरें मोहताजी बर्दाश्त करने के बावजूद भी कामयाब नहीं हो रहा, तो आज माह सफ़र की पहली जुमेरात के दिन दुनिया जहान के तमाम काम छोड़कर ये तस्बीह जिस तरीके से बताऊँगा पढ़ लें। आपका नसीब बदल जाएगा। आपके नसीब में जितनी परेशानियां हैं, जितनी गुर्बत है, जितनी तंगदस्ती है, जितनी रुकावटें हैं, जितनी बंदिशें हैं, जितने भी तबाही बर्बादी लिखी हुई है, आज माह सफ़र की पहली जुमेरात के दिन का ये ख़ास वजीफ़ा करने से आपका नसीब बदल जाएगा। और रब काबा जब किसी बंदे से राज़ी हो जाता है, दुआ से तकदीरें बदल देता है। हमें मांगने का तरीका नहीं आता। हम जब भी मांगते हैं अपने अजीज़ों कारब दोस्त अहबाब से मांगते हैं और रब को नाराज़ कर लेते हैं। यह रब काबा की ज़ाती ख्वाहिश है कि इंसान जब भी मांगे सिर्फ़ और सिर्फ रब की ज़ात से मांगे। जब भी किसी भी चीज़ की ख्वाहिश करे सिर्फ़ और सिर्फ रब की ज़ात से करे, क्योंकि वो ही अर्श इलाही को उठाए हुए है, अर्श ज़मीन को बिछाए हुए है। अल्लाह वालों, आज का वजीफ़ा किसी सूरत मत छोड़िएगा। अमल की तरफ चलते हैं। इससे पहले अगर आप रिसाला वज़ाइफ चैनल पर नए हैं और आपने अभी तक चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो खुदारा चैनल को ज़रूर सब्सक्राइब करें, वीडियो को लाइक और शेयर करें। अमल की बेहतरीन रहनुमाई के लिए वीडियो को एंड तक लाजमी देखिएगा। अमल कुछ इस तरीके से है कि माह सफ़र की पहली जुमेरात के दिन इन ख़ास कबूलियत की घड़ियों में किसी भी वक़्त बावज़ू मुसल्ले पर बैठकर रात सोने से पहले आपने ये अमल कर लेना है। क्योंकि जुमेरात तो बहुत सी आती हैं, लेकिन सफ़र की पहली जुमेरात सिर्फ साल में एक बार आती है। बावज़ू मुसल्ले पर बैठकर 3, 7 या 11 मरतबा दरूद इब्राहीम का नजराना पेश करने के बाद आपने अपने मकसद की नीयत करनी है कि मौला करीम, मैं तुझसे रिज़्क़ चाहता हूँ, दौलत चाहता हूँ, शोहरत चाहता हूँ, कारोबारी मसाइल का हल चाहता हूँ, कर्ज से निजात चाहता हूँ, बेटी के रिश्तों में रुकावटें बंदिशें दूर करवाना चाहता हूँ। बहुत सी बेटियाँ अपने रिश्तों की वजह से परेशान हैं, बहुत से बेटे रोज़गार की वजह से परेशान हैं, बहुत से लोग नज़र बद, हसद, जादू, जिन्नात से हिफाजत की वजह से परेशान हैं। आपने अपने तमाम मकासद की नीयत कर लेनी है। आज वो कबूलियत की घड़ियाँ हैं कि जिस मकसद की नीयत की जाएगी वहीं बैठे पूरा हो जाएगा। इसलिए आपसे मेरी हाथ जोड़कर गुजारिश है कि छोटी से छोटी और बड़ी से बड़ी हाजत की नीयत कीजिएगा। नामुमकिन ख्वाहिशात को भी जहन में रख लीजिए, इंशाअल्लाह पूरी हो जाएंगी। नीयत करने के बाद वहीं बैठे आंखों को बंद कर लीजिए।
دنیا جہان سے اپنے تعلق کو ختم کرتے ہوئے یوں محسوس کیجئے کہ آپ نے اپنا تعلق رب سے مضبوط کر لیا ہے۔ آپ اس محبت سے اس تسبیح کو پڑھیں گے کہ عرش الہی پر بیٹھا رب آپ پر رحمتوں برکتوں کی برسات فرما دے۔ جو بندے رب کو راضی کرتے ہیں وہ اس طرح سے مگن ہو کر، اس طرح سے غور و فکر سے اس تسبیح کو پڑھتے ہیں کہ بیٹھے بیٹھے ہی تقدیر کے فیصلے ہو جاتے ہیں۔ آپ نے بھی غور و فکر سے پورے دھیان اور توجہ کے ساتھ یہ تسبیح پڑھنی ہے۔ سفر کی پہلی جمعرات کا یہ خاص موقع ہاتھوں سے نکلنا نہیں چاہیے۔ کھلی آنکھوں سے معجزات دیکھنا چاہتے ہیں تو یہ تسبیح جس طریقے سے بتائی ہے ویسے ہی پڑھنی ہے۔ آپ نے ہاتھ کی انگلیوں پر سبحان اللہ والحمد للہ ولا الہ الا اللہ واللہ اکبر پڑھنا ہے۔ سبحان اللہ والحمد للہ ولا الہ الا اللہ واللہ اکبر پڑھنا ہے۔ بہت سے لوگ اس تسبیح سے واقف ہیں، اس کی فضیلت سے، اس کی طاقت سے واقف ہیں، لیکن ماہ سفر کی پہلی جمعرات کے دن سبحان اللہ والحمد للہ ولا الہ الا اللہ واللہ اکبر پڑھتے دوران عرش الہی پر بیٹھا رب فرشتوں کو حکم جاری کرے گا کہ جاؤ اس بندے کے گھر رزق، دولت، شہرت چھوڑ آؤ، دنیا جہان کی تمام کامیابیاں آپ کے قدموں میں ہوں گی، صرف ایک بار پورے دھیان اور توجہ کے ساتھ رب کعبہ کے در کا بیکاری فقیر بن کر سبحان اللہ والحمد للہ ولا الہ الا اللہ واللہ اکبر کا ذکر کرتے جائیں۔ اور یہ تسبیح پڑھتے دوران جو حاجت، جو مقصد، جو خواہش آپ ذہن میں رکھیں گے وہ پوری ہو کر رہے گی اور شرطیہ پوری ہو کر رہے گی۔ بہت سے بے اولادوں کو اولاد اور شرطیہ بیٹے بھی مل چکے ہیں۔ بہت سے بے روزگاروں کو بہترین نوکری اور اپنے کاروبار بھی مل چکے ہیں۔ اس تسبیح سے فقیری سے بادشاہی مل جاتی ہے۔ اس تسبیح سے در در کی ٹھوکریں محتاجیاں کھانے والا فقیر سے بادشاہ بن جاتا ہے۔ اللہ والو میرا بس چلتا، میں آپ کو بازو سے پکڑ کر مصلے پر بٹھاتا اور کہتا کہ ماہ سفر کی پہلی جمعرات کے دن کا یہ خاص وظیفہ کسی صورت مت چھوڑنا۔ 100 بار سبحان اللہ والحمد للہ ولا الہ الا اللہ واللہ اکبر پڑھتے ہی پہلے تو اس عمل کی اجازت کے لیے چینل کو سبسکرائب کرنا ضروری ہے اور اپنا پورا نام کومنٹس میں ضرور لکھیں تاکہ آپ کو آپ کے پورے نام کے ساتھ اجازت دی جا سکے۔ اتنا عمل کرتے ہی آخر میں اتنا ہی درود ابراہیم لازمی پڑھیے گا جتنا آپ نے عمل کے شروع میں پڑھا۔ اب آج ماہ سفر کی پہلی جمعرات ہاتھوں سے نکل رہی ہے۔ اگر آپ چاہتے ہیں کہ اس خاص وظیفے کا فائدہ پورا سال ہو جائے تو سفر کے مہینے میں بلاؤں، رکاوٹوں، بندشوں اور تمام نقصانات سے بچنے کے لیے، دکان، دفتر، کاروبار کو رب کی حفاظت میں دینے کے لیے آپ نے روزانہ کی بنیاد پر ہاتھ کی انگلیوں پر 11 بار یا حفیظو یا سلامو پڑھنے کا معمول بنا لینا ہے۔ جتنا زیادہ ہو سکے صدقہ خیرات کیجیے۔ صدقہ خیرات بلاؤں کو ٹالتا ہے، مشکلات پریشانیوں کو ختم فرماتا ہے۔ صدقہ خیرات جتنا زیادہ ہو سکے کیجیے۔ انشاءاللہ پھر ہاتھ اٹھا کر اپنے گناہوں کی سچی توبہ کیجیے اور ان خاص قبولیت کی گھڑیوں میں اس طاقتور تسبیح کو پڑھنے کے بعد آج تک جس نے بھی ضد کر کے جو مانگا رب کعبہ نے بیٹھے بیٹھے اس کی جولی کو مالا مال فرما دیا۔ اگر نہیں تو آپ اس تسبیح کو شروع سے اب تک جس طریقے سے بتایا ہے پڑھ کر دیکھ لیجئے، انشاءاللہ کھلی آنکھوں سے معجزات دیکھیں گے۔ مجھے اپنی دعاؤں میں ضرور یاد رکھیے گا۔